हेलो। हाँ भाई। भाई, मोर मन में एक ठो सवाल हवय, पूछ लँव का? हाँ भाई, पूछ ना, बताहूँ। मान ले के तैं रस्ता म हवस। हाँ। अउ तैं गाड़ी चलावत हस, अउ तोर गाड़ी के ब्रेक ह फेल हो गे हे, अउ रस्ता ह दू ठक हवय, एक ठोक म तोर सेटिंग खड़े हे, अउ दूसरइया म तोर सेटिंग के ओखर अम्मा। बता तैं पहिली काला उड़वाबे? मैं तो अम्मा जी ला उड़वा देतेंव। देख ले पूजा, देख ले, भोसड़ी वाले ह तोला प्यार व्यार नहीं करे, तोला धोखा दे। हाँ, तुम बिल्कुल ठीक कह रहे थे, ये तो मेरे घर वालों से बिल्कुल प्यार ही नहीं करता। अबे, ये कब आ गे बे? भाई, कंप्रेस म हवय। तुम तो मेरे घर वालों से बिल्कुल प्यार ही नहीं करते, मैं तुमसे ब्रेकअप करना चाहती हूँ। हाँ, तैं ओला ब्रेकअप दे दे, मोला I love you बोल दे, मैं पट जाहूँ, मैं पट जाहूँ, मैं पट जाहूँ पूजा, मोला पटा ले। अच्छा, तुम कहाँ घुसाते फिर गाड़ी? मैं तो रस्ता के बगल म डबरा रहिस हे, उहाँ कुदवा देतेंव। बहुत अकल वाले हो, I love you to. पूजा। साले ला रद्दा के बगल म डबरा तक।